ये सब सामान ला हे सधोरी के लिए, एकरे सधोरी हे। वाह, ये रिटर्न कर ले सोनी। वहाँ अच्छा तो नहीं लगे शादी होई कि मइके में। हाँ। काबर नहीं लगे बता। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, आज बहुत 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 ही ज़्यादा खुश हूँ और ये खुशी के कारण है बस आप मन ला कुछ ही मिनट में आप मन ला पता चल जाही कि आप मन की दीदी इतना ज़्यादा खुश काबर है, इतना एक्साइटेड काबर है, है ना। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो ला हमन स्टार्ट करथन। त संगवारी हो, अपन बिना स्किप करे मोर वीडियो में बने रहो, आप मन ला मोर खुशी के कारण पता चल जाही। त चल फिर ब्लॉग ला स्टार्ट करथन। तो संगवारी हो, फाइनली मोर खुशी के कारण अब आप मन ला पता चलने वाला है। और ये देखो, मोर किचन में थोड़ा टिडिंग बिडिंग पड़े है, मतलब कि कैरी बैग में रखा है, काबर कि मोर मम्मी पापा आहे मोर से मिले बर, बहुत दिन के बाद आहे संगवारी हो, बहुत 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 दिन के बाद आहे। तो चलो पापा मन से, आप मन से मिलवात हूँ। तो संगवारी हो, ये देखो मोर पापा अभी आत हे, अभी ट्रेन मिलिस हे। कैसे पापा? तो यहाँ पे दोनों समधी में बैठ के अभी नाश्ता पानी करत हे। और पापा आइस हे 1:10 के शायद, बहुत लेट में है पापा, ई जगह हो बा। कैसे पापा? हैं? हाँ। और पापा बोलत नहीं है ज्यादा कुछ, चुप्पे चाप है। चलो मम्मी कर ले, हाँ। ये तरफ मम्मी मन बैठी है मन। तो ये देखो, ये जगह दोनों समधी मन यहाँ बैठ के नाश्ता करत हे। देख ना, बेटा के इंतजार करत हन हमर समधिन के, अउ लेट कट रही भाई बहुत। एका मन के ट्रेन है ना, बुकिंग में रहिस, ऐसे लगथे। अभी थोड़ा लेट चलत हे ना। हाँ। जय जोहार कहि दे मम्मी। जय जोहार संगवारी। तहूँ कहि दे मम्मी, अब्बड़ दिन होगे नहीं कहे यार। जय जोहार संगवारी। तो चलो फिर मम्मी मन अभी आइस हे तो फिर नाश्ता पानी करन देथन, ओकर बाद में फिर गोठ बात करबो, ठीक है। काकि वो मन आहे तो फिर अभी आइस हे, मतलब कि 1:10 के आहे और अभी 1:30 बजत हे, तो थोड़ा नाश्ता पानी कर लेथे मम्मी मन ह, ओकर बाद थोड़ा फ्री हो जाथे, ओकर बाद में फिर बातचीत कराहूँ मम्मी मन से, ठीक है संगवारी हो। और अभी तो पति देव गे हे दुकान कोती, तो वो भी नहीं आहे, मतलब बातचीत ओकरो से नहीं हो पाए, काबर कि वो आही तो फिर वो अपन सासू मम्मी मन से बात करी, है ना। अरे बहुत दिन के बाद आहे संगवारी हो मम्मी पापा। हो मम्मी ह पूरे कैरी बैग मन में ना मोर लिए खाए पिए के सामान मन लेके आहे, मोर बेटी जो जो पसंद है करके। तो ओमे अइरसा है, समोसा है और अइरसा समोसा अउ का है, एमे बड़ा है, है ना। अभी निकालहूँ मैं ह प्लेट में। ये देखो, ये में आम है और ये तरफ अउ कैरी बैग रखा है अच्छे। फिर प्लेट में नाश्ता ला निकालत हूँ, ओकर बाद आप मन ला दिखात हूँ। मोर मम्मी इसे बहुत टेस्टी बनाथे संगवारी हो, सब चीज मन बहुत अच्छा से बनाथे। और ओकरे कारण मैं पहले से मम्मी ल बोले कि मम्मी मोर लिए आबे तो फिर ये सब चीज लाबे करके, कारण मम्मी मोर लिए बना के लाए, ओकरे कारण ही लेट होइस हे। कोई ट्रेन when के कोई लेट नहीं होए, है ना। तो चलो फिर फटाक से निकाल लेत हूँ मैं यहाँ। तो ये देखो मम्मी के हाथ के बनाए हुए समोसा और ये हरे बड़ा और एमा हे अइरसा रोटी ह, यहू दिखात हूँ आप मन ला। मम्मी ह पूरा पैक कर कुरा के ला हे। ये देखो अइरसा, मम्मी अइरसा बहुत टेस्टी बनाथे। अब ओकर दमांद ला बहुत ही ज़्यादा पसंद है अइरसा, ते अइरसा ला भी नहीं खात हूँ मैं ह, एला बाद में खाऊँ, काकि ओकर से पहले कुछ एला खा लेथे। ए मोर दोनों फेवरेट चीज हरे, ठीक है। संगवारी हो, आषाढ़ ह तो लग गए हे, अब बहुत ज़्यादा गर्मी है, लगत भी नहीं है कि आषाढ़ आ गए करके दादा। तो चलो खा लेत हूँ और थोड़ा सा मम्मी मन के पास में मैं जात हूँ, ठीक है। तो संगवारी हो, ऐसे दोनों समधी मन एक दूसरे ला अइरसा कैसे बनाथे तेला बनाए बर सिखावत हे। ए मम्मी से ना अइरसा बिगड़ जाथे, तेकर कारण ए वाले मम्मी ह बतात हे कि ऐसे टाइप से बनाबे करके, मोला तो बनाए बर नहीं आए, तो मम्मी ह सिखात हे, मतलब बतावत जात हे कि ऐसे ऐसे बनाबे करके। मम्मी ह ना बना डले हे, एक आध घाव बना डले हे, पर मम्मी से मात्र कड़ा बस हो जाथे पाग ह। तेकर कारण नरम कैसे बनथे करके पूछत रहिस ना मम्मी। हाँ। ते मम्मी बतात रहिस हे। पाग वो ज्यादा टाइट साथ। पर ए मम्मी टाइट बनाथे ते टाइट वाला मोला अच्छा लगथे और नरम वाले बनाथे ना तेला मम्मी के दमांद पसंद करथे। दोनों झन के अलग अलग चॉइस है हमर मन के। अच्छा है, दोनों मम्मी के अलग अलग मिल जाथे ना, एती नरम वाले के मिल जाथे, एती टाइट वाला के मिल जाथे। अभी हो चुके हे संझा के बेरा, शाम हो चुके हे, तो आज मैं बनात हूँ, जल्दी चाय बनात हूँ, काबर कि मोर पापा हे वो जल्दी चाय पीथे, ओकर कारण। तो यहाँ पे सब मम्मी के फ्रूट वगैरह मन ला हे, देखो सब यहीं पे रखे हे अभी। तो मैं थोड़ा सा साइड कर देता हूँ और चलो फिर चाय बना लेता हूँ शाम कुन के। संगवारी हो, चाय ला बनाए के लिए यहाँ पे गैस में रख डले हूँ। फाइनली मोर चाय बन के तैयार हो चुके हे। देखो एक सासू मम्मी कैसे ही ठंडा सूखे है। आज रुक के जाना है। हाँ। तो जाहूँ। देखो संगवारी हो, मन कैसे जाबो जाबो बोलत हे, वो भी कितना दिन के बाद आए, लगभग एक साल बाद आए ना जी। हाँ? एक साल के बाद आए ना। हाँ। और जाबो जाबो बोलत हे। कहाँ, 2 साल हो गए, एक बार आवत हे। हैं? 2 साल में पहले बार आवत हे। एनिवर्सरी में आ रहिस हे दोनों जन एक साथ लास्ट। कब आ रहे सो, कब आ रहे? ए, छोड़, आधा घंटा भी आ रहिस होही। मम्मी से रास्ता में जाके जा। रुके बर तो बहुत बोला तो जिद करत हे, लेकिन जाबो जाबो करके जिद करत हे, लेकिन रोक के रहूँ मैं। का? जावन नहीं दवा आज मतलब। कैसे? रुकी, रुकी। रुकबे ना? जाहूँ, जाहूँ। कहाँ जाबे? घर। कितना दूर में तोर घर है? आधा किलोमीटर। एक तो दू छला। ये देखो पापा जी। तो संगवारी हो, देखो अपन ला दिखा, तो उतना समय दिखा रहे हो, पर एक बार और दिखा देता हूँ। मम्मी मोर लिए बना के लाए है बड़ा अच्छा समोसा, सब मम्मी बनाए हैं। संगवारी हो, आज सधौरी के कार्यक्रम है, तो सधौरी खाए बर आए हे। तो ये देख लो, ये सब सामान ला है सधौरी के लिए, एकरे सधौरी है। और बाकी कुछ सामान है वो यहाँ पे टेबल में अभी। छत्तीसगढ़िया में सधौरी और बाकी में गोद भराई। चल मम्मी खवा। बोला जो इच्छा है बोला। बड़ा ज्यादा टेस्टी नहीं है। वाह, ये रिटर्न कर ले मम्मी। या। बड़ा ज्यादा टेस्टी नहीं है, तो बड़ा खवाए। तो संगवारी हो, फाइनली मम्मी खिला डलिस हे मोला जो भी अपन पसंद से ला रहिस तेला, और बाकी जो कुछ है जो मन बचे है, ओला बाद में खाऊँ मैं, और रखे रखा हूँ, और साथ में यहू खिलाऊँ। तो संगवारी हो, आप मन ल बताना चाहता हूँ, कोई सधौरी उधौरी के कार्यक्रम नहीं रहिस हे, मम्मी हा सिर्फ प्यार से खवाइस हे असने। शौक से लाए और बना के। शौक से लाए रहिस हे, एकर मैं अपन बेटी ल खवा देथन करके असने खवाइस हे। और मैं ऐसी मजाक करते हूँ कि सधौरी खवात करके, कोई अभी सधौरी कार्यक्रम नहीं है। सीधे चल दी बाबू, क्रिकेट खेले ल गए, तो का करबे अकेले, नहीं बता ना। तो मम्मी पापा जाहूँ करके बोला थे, तेला बात करत हे, लड़ाई करत हे। फाइटिंग। रुक जाना वो। मड़वा के दिन ड्यूटी। मड़वा के दिन मैन की दिन। मड़वा के दिन गई। मड़वा के दिन गई मैन की। 2 दिन ले ड्यूटी गे रहिस पापा हा। मैन की दिन गई। आज रुक करके बोला था, तब वो जावा। और घर थोड़ी ना जात पापा, ड्यूटी जावत पापा। संगवारी हो, पापा तो चले गए अपन ड्यूटी पानी, काकि पापा के 7 बजे ड्यूटी है। और मम्मी हो के बोला अकेला हो तो मोर बोर लगत हे करके बोला दिस मम्मी हा। तो यहाँ पे मम्मी देखत हे मोर शादी के एल्बम, काकि बहुत दिन हो गए शादी के एल्बम देखे, तो सोचिस टाइम पास हो जी मोर करके। और ओकर दमान सीरियल ये लंबा है, मोर हाथ पूरा नहीं जाए। ये क्या बोलते हैं? बोल, ए गौरा, तो सास का काला है? हमारे लिए आनी बानी चीज ला है। चल ना खावा समोसा। दिया जला के खा, ठीक है? हैं? ओके। तो मोर भाई ह अभी यही से देख, हाथ ही टुरा, उंगावत हे तो जी। उंगावत रहिस, मुंह फाड़त रहिस, ते बंद कर दिस। तो मम्मी आज यहाँ आ गई तो सोइस भी नहीं रखे, कैसे? वही 10 बजे सो रहे हूँ। ये वो भी सोइस। अरे, वहाँ के इसे। आज कैसे लागत हे सो मम्मी, अब्बड़ दिन के बाद इसका? हैं? कैसे लागत? बढ़िया लागत हे। ससुराल वाला, दमाद वाला फीलिंग आज नहीं है। ससुर। बढ़िया ही है। और जी, दमाद बन के भी काज लगी सोई ना। अति के लिए कुमार में लागत है, मतलब। और होशियार। शादी हो 3 साल हो गया, दफ्तार बने उसी टाइप की। अच्छा। तो वो अभी बहू बने हो, तैसे लगत है। मोला तो रोज लगथे बहू। उहाँ जाथो त नहीं लगे शादी होई थी मइके में। हाँ। काबर नहीं लगे बता? साथ में ठहर के बैठे बस रखूं जा सकता। हाँ, सुने भी थी। वो तो देख के हम चला। A few moments later. तो संगवारी हो, खाना पीना भी हो चुके हे और खाना पीना होए के बाद में अभी आ गए हूँ अपन रूम में और टाइम होथे लगभग 11 बज चुके हवे। और पापा तो पहली के चले गए रहिस घर और मम्मी और भाई वो भी मन चले गे घर। अतना जिद करत रहेंव कि मम्मी ला, "रुक जा मम्मी, रुक जा मम्मी, अतना दिन के बाद आहस करके, रुक जा" करके। पर मम्मी ह, "नहीं, नहीं, जाहूँ, जाहूँ," ऐसे करके चल गे। पर मम्मी चले गे, पर बहुत ज़्यादा याद आवत हे मम्मी के, कारण कि मम्मी इतना दिन के बाद आ रहिस हे अउ रुक जा करके भी बोलेंव, तभो नहीं रुकिस हे, ओकर कारण अफसोस। पर ओला मम्मी ह अकेला पड़ जाथे ना, ओला भी कुछ कुछ काम रथे, ओकर कारण मम्मी ला जाए बर पड़िस हे, नहीं तो फिर मम्मी ह रुक जातिस। अउ हाँ संगवारी हो, मम्मी ह जावत रहिस, ओकर वीडियो मैं नहीं ले पाहूँ, काबर कि ना यहाँ बिरगांव में लाइट गोल हो गइस हे अउ ऊपर से पानी भी गिरत रहिस हे, हवा तूफान चलत रहिस हे, ओकर लाइट गोल हो गइस हे, तो फिर मम्मी के जाते हुए वीडियो नहीं ले पाहूँ, मैं मिस कर देहूँ वाले वीडियो ला, है ना। संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो ह कैसे लगिस हे तेला कमेंट करके जरूर बताहू। वीडियो पसंद आ गए होही तो वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। अगर आप मन हमर चैनल में नवा आए हो तो बिल्कुल हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।